तो हेलो साथी सब। अब देखियो अपन पब्लिक फियर जे है बोल सकी छी। दोसर गोरा के आगू में बोले के एते गोरा के जे पार्क में आयल छे, एते गोरा देख रहल है, एते गोरा अथी कर रहल है, तो वही के जे हल्का भीतर से डर लगत रहे छे। तो वही के कम करे लागी बोल सकी छी। अभी ता ये हम रिकॉर्ड कर रहल छी। अब दोसर गोरा देखी होती तो पता ना कथी सोचित होते, उहे भीतर से हो रहल है। देखे सकी छी हमर हाथ जे हल्का हल्का एनी ओनी मूवमेंट करी, वही से पता होत कि नर्वसनेस अथवा बुझ सकी छी हल्का न रहे छे, हिचकिचाहट अथी होत। तो ओहन वाला फील हो रहा है। अब आई के मिशन ये है कि हाँ ये वाली सोचले कि बोल सकी छी आई जबै पार्क में स्टैंड स्टैंड सबके आगू में लगबै, तै के बाद अपन कह सकी छी जे तार वाला ई बोया एमन के माइक है, तो वही से अथी करबै। केहनो करके हो सकी है मिनिमम मिनिमम कह सके छी 5 मिनट के जे भी होई कुछ भी बोल के रिकॉर्ड करबै, ताकि दूसरों को देखे और अथी लगे कि हो सकिए। तो रुको यही पे लगावे दो। Excuse me। तो बोल सके छी कि ई भे गेल अहाँ के ऑफिशियली हमर फर्स्ट अथी स्टैंड वाला वीडियो। अब एहि में हम कथी बोलू कथी न बोलू जे कुछो नहीं है पता, लेकिन जे भी होई बोले के है मिनिमम 5 मिनट के वीडियो बनावे के है। अब बिहान होते तो बल्कि अबै केकरो से आप बोल सकी छी जना अब ऐसे है अपनो मधेश से बहुते गोरा है जे मैथिली बोलित होते, जेकरा से एकदम फनी वाला क्वेश्चन इंटरेस्टिंग क्वेश्चन और हो सकिए कुछो कुछो जे जे अहाँ के इंटरेस्टिंग लागे अथी लागे कह सके छी सबके अट्रैक्ट करे, देखे वाला हल्का अच्छा रहे जेहन वीडियो हम बनावे के कोशिश करब। अब अभी तक तो कह सके छी भीतर से दोसरे रंग के लगे है, केला कि एगो कते गोरा है जे देख रहले आ तो हम बैक बैक कैमरा से रिकॉर्ड कर रहल छी, ते लगी और गोरा है जे हमरा तो ना देखा रहले कि सच में केहन रिकॉर्ड हो रहा है, सच में हमर पूरा फेस आ रहा है ना आ रहा है। लेकिन कह सके छी अगाड़ी से है एगो दूगो आदमी जे ताक रहा कॉन्स्टेंटली स्टैंड पर, और पता ना अभी तक देख सके छी हमर हाथ के बाद जे फेस के एक्सप्रेशन भे गेल, के बाद एनी ओनी के वो एनी ओनी ज्यादा हो रहा है, कैला कि नर्वसनेस होई ना जे हल्का अथी हो रहा है कि। तो देखियो आप कथी होई है हल्का आई के जे हंसाए है अथी होई है, दोसर देख के कथी सोचित होता है कथी ना सोचित होता है, वही के हम काउंटर करे लागी फिगर काउंटर करे लागी अभी तक ये वीडियो बना रहा है। आ पता ना कि कते हम अथी कर सके छी न कर सके छी। बोल सके छी अभी तक हम कॉलेज में अकेले पढ़ी छी। अब अभी तक बाबू रहले किनका दिन तो गेल रहलिए एनी ओनी वीडियो बनवित रहलिए, घूम के बनवित रहलिए अथी करित रहलिए। अब अकेले अगर हम अकेले बना रहल छी वीडियो तो कह सके छी हम वही जबै ते के बाद अब कथी बने वीडियो। अब ठाव सब तो काठमांडू के कवर कर लेलिए। अब ले ले छी चैलेंज कि हाँ अपने आप के एक्सट्रोवर्ट बनावे के है, हल्का सब जोरे बोल सकिए, ते के बाद कोहिंगो भी अपन मन के बात फ्रीली हम अपन कोहिंगो भी टॉक कर सके। ओना तो बोल सके छी ना कोहिंगो बुलाइत रहे छै अथी होइत रहे छै, तो ओई के हल्का कम करे लागी ओई के अथी करे लागी अभी तक हम बना रहल छी। देखियो धीरे धीरे कथी हो रहा है। अभी तक पता नहीं कई मिनट भेल, अभी तक उहे सोचा रहली कथी करू कथी न करू, कथी कहित होते कथी सोचित होते जे फर्स्ट वीडियो देख के। आप देखियो वही के जे भेल है तो कह सके छी अभी तक ये वीडियो डायरेक्ट बेगर एडिट करके रखब, ताकि बाद में हमरो कंपेयर करे के मिले कि ई जे वीडियो है जे आ जे बाद में बनावे जे वाला वीडियो में हो सके हमरा में चेंजेस कते अलै न अलै। हो सके छी हल्का से डरो लगत रहे छै न जेहन वाला फीलिंग हो रहले कि। अब देखियो कथी करे छी बिहान आइब तो जल्दी से सब्सक्राइब कर लू, उहे बात कहब बिहान इंटरेक्ट करे के कोशिश करब, इंटरेस्टिंग वीडियो लावे के कोशिश करब। अभी तक तो पता ना डर लग रहा है बिहान, अभी तक तो ये रही मतलब अथी कैले कि स्टैंड खोल के लगावे के है, केहनो करके 5 मिनट के वीडियो रिकॉर्ड करे के है अपने से बोल के अथी के करके जेना करके बनवे के हो सबके आगू में बनवे के है, ताकि आई के काउंटर कर सके। अब हो सके अभी तक सोचते कि वो बाहर है एनी ओनी के है, अभी तक देखते वीडियो बना रहा है, ये करी है वो करी है, तो कछु सोचते अथी करते, लेकिन आई सोचते बिहान सोचते फिर खत्म। अब वही बात दोसर के डर के कारण से हम वीडियो बननाई न अथी कर देबै, चाहे कोनो चीज बोलनाई अथी कर देबै तो हो सकिए न हमरा में चेंज होते न कहियो अथी करबे नहीं फियर से अथी कर सकबै। बाद में अगर कोनो चीज बनेलिए न बनेलिए तो ओहो में अथी होते। अब पता न देखियो केना कथी सब हो रहा है। अब जाय छी
अब हो सके 5 मिनट भे गेल हो तो अब जाइ छी बंद करे। वही बात, लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू। आप बिहान आए तो बिहान से हो सके इंटरेक्ट करके इंटरेस्टिंग वीडियो लावे के कोशिश करब। तो लू बाय।